गरीब जे लाजे भवई बोलस ना आ सवादे बसू छोड़स ना। हर पंचायत में हर वार्ड में आंगनबाड़ी पूर्व शिक्षा कार्यक्रम के तहत योजना चलावल बा। जौन बच्चा विद्यालय में नहीं जात ओकरा खातिर आंगनबाड़ी केंद्र के निर्माण कइल गइल, जौना में समेकित एक साथ विभिन्न योजना के समेकित करते हुए उस केंद्र को भ्रष्टाचार से इनकार नहीं कइल जा सकत। भ्रष्टाचार तो चोरी क प्रकार के होला, केहू समय के चोरी करता, केहू पैसा के चोरी करता, केहू बात के चोरी करता, केहू काम के चोरी करता। नमस्कार, हम राजेश राय और उस देख रहल दियारा भोजपुरी। नया साल 2024 आज 1 जनवरी है। नया साल के शुभ अवसर पर तमाम दियारा भोजपुरी के दर्शक के बहुत बहुत हार्दिक बधाई शुभकामना। तो ये नया साल पर नया जोश के साथ हमने के क्षेत्र के उन्नति कैसे हुई, विकास कैसे हुई, तमाम चीज पर हमने के चर्चा करब जा। हमनी के संगे हमनी के गौरव पंचायत के पैस अध्यक्ष उमेश तिवारी जी बने। तिवारी जी माने हमारा हिसाब से बुझाता कि ऐसे जौन भी सरकार के स्कीम बड़ी सो जनता के बीच में माने लाभ पहुंचावे खातिर, चाहे शिक्षा के बात होके, चिकित्सा के बात होके, राशन के बात होके, अन्य प्रकार के सब्सिडी के बात होके, बहुत तरीका से जौन बाकी सरकार हमनी के जनता के बीच में बहुत सारा स्कीम, बहुत सारा योजना लेके आ रहा है, जौना से जे समाज के आर्थिक, मानसिक, शैक्षिक रूप से विकास हो सके, बहुत ज्यादा सरकार एकरा पर माने खर्चा कर रहा है। हमारा ऐसा बुझाला कि बहुत सारा स्कीम बहुत हद तक सही भी बा, लेकिन ऐसा बहुत सारा ऐसा योजना बड़ी सो, स्कीम बड़ी सो, जौन सरकार तो मैंने रुपया खर्चा करतिया, लेकिन आम आदमी तक शायद उन्हें के पहुंच पाओ। रउआ करा कैसे देखे? पहले तो रउआ चैनल के माध्यम से दियारा भोजपुरी चैनल के माध्यम से हम 2024 के 1 जनवरी के उपलक्ष्य नया साल के आगमन पर तमाम अपना पंचायत के जनता के अभिनंदन स्वागत करतनी, साथ ही मंगल कामना करतनी कि नया साल जोन बा हंसी खुशी से बीते, सब के विकास होके, सब लोग अमन चैन से रहे। ये हमार हार्दिक शुभकामना बा पंचायत के जनता के प्रति, किसान के प्रति। जहां तक ले लोग सवाल कहनी है कि बहुत से विकास योजना चलता, तो जान ली कि सरकार के कौनो योजना जौन बा गलत नहीं है। जौन भी योजना बा, स्वास्थ्य के क्षेत्र में होके, शिक्षा के क्षेत्र में होके, कृषि के क्षेत्र में होके, पेयजल के योजना मान ली कि फिर जौन बढ़ुए नल जल योजना सरकार के बा, महात्मा गांधी रोजगार गारंटी योजना बा, वृद्धा पेंशन बा, विधवा पेंशन बा, विकलांग बा, पारिवारिक लाभ योजना बा, छात्रवृत्ति योजना बा, माने पेट में के बच्चा से लेके बूढ़ तक के योजना सरकार की यहाँ बा, चाहे जीवन से लेके मरण तक ले बा, सारा योजना बा सरकार के। बिहार सरकार के योजना बा, कुछ केंद्र सरकार के योजना बा, लेकिन सबसे ज्यादा बिहार सरकार के योजना निचला स्तर पर बा। तो ओकरा के पहुंचावे के प्रयास सरकार कैले बिया, पहुंचल भी बा। हमने के ग्रामीण विकास विभाग के अंतर्गत देखल जाओ, बिजली के बात कल जाओ, पानी के बात कल जाओ, खेत खरिहान के बात कल जाओ, सब के कहीं ना कहीं सरकार के अंश बा। देखिए किसान नहीं जानत, अभी DAP यूरिया खेत में किसान अनाधुन लगा रहल बड़े, पटवा तरे। बिजली सरकार दिले बिया, अभी तक मीटर के व्यवस्था केहू के बोरिंग पर नहीं है। बिजली के पटवन तो हमने करते जा, लेकिन मीटर के व्यवस्था नहीं है। खपत तो बिजली सरकार के हो रहा बा, हर किसान करता रहे, बाह बही में बढ़े, ओकर बोझ केकरा पर पड़ी? हमरे रउरा पर पड़ी, बिहार सरकार पर पड़ी। तो ठीक बा, माने एगो किसान के जौन बा की माने ई संदर्भ में हो गई
लेकिन मुख्यतः रूप से आज हमनी के चर्चा करो जा कि सबसे ज्यादा माने एगो जनप्रतिनिधि हाँ। बनी रउआ हिसाब से बताई कि सबसे ज्यादा कौन ऐसा माने क्षेत्र बा जौना में भ्रष्टाचार सबसे ज्यादा बा? देखिए, भ्रष्टाचार से इनकार नहीं कोई जा सकत। भ्रष्टाचार तो चोरी क प्रकार के होला। केहू समय के चोरी करता, केहू पैसा के चोरी करता, केहू बात के चोरी करता, केहू काम के चोरी करता, चोरी कुल करता। जैसे मान ली कि हमारा विद्यालय में 10 बजे जाए के बाद यदि हम 10:15 में जाते हैं तो समय के चोरी कर लेते। किसान के काम 12 घंटा करे के बाद खेत में यदि 6 घंटा काम करते तो काम में चोरी कर लेलक, समय में चोरी कर लेलक। हमरा जौन भी चीज बा ओकरा में कटौती हम कर चल जाता नहीं तो ओकर वो हमारा रोड़ा से रुकाई ना। लेकिन होई नु के देखिए मान ली के चली कि एगो ऐसनो चीज बा कि जौना से जे अगर उ भ्रष्टाचार होता तो उससे ज्यादा नुकसान हो रहल बा। एगो बा कि माने भ्रष्टाचार भइल तो ठीक बा भइल, लेकिन उससे कम नुकसान देखिए, बा। जब तक ले हम रोड़ा जागरूक ना हो, किसान जागरूक ना हुई, गांव के जनता जागरूक ना हुई, उमे तब तक ले कोनो चीज के धरातल पर 100% उतारल असंभव चीज बा। जैसे रोड़ा अभी थोड़े देर हमनी के बातचीत होता शिक्षा पे होता, छोट छोट बच्चन के आंगनबाड़ी जौना के बाल विकास परियोजना के माध्यम से चलावल जाता, ICTP योजना के विदेश के पैसा आवता, कर्ज के रूप में आवता। आ वो खातिर आवता कि जौन छोट छोट बच्चा बा सब विद्यालय पूर्व शिक्षा कार्यक्रम के तहत योजना चलावल बा। जौन बच्चा विद्यालय में नहीं जात ओकरा खातिर आंगनबाड़ी केंद्र के निर्माण कइल गइल, जौना में समेकित एक साथ विभिन्न योजना के समेकित करते हुए उस केंद्र को चलाना है। जैसे बच्चों को पढ़ाई के खेल के माध्यम से पढ़ाना है, उसको छोट बच्चा के वो का पढ़ी, लेकिन खिलावे के बाद खिलौना के माध्यम से, चित्रकारी के माध्यम से, रंग के माध्यम से, बड़ छोट फोटो दिखा के कौन बड़ा फोटो बा, कौन छोटा फोटो बा, कौन मोटा बा, कौन पतला बा, एक ढंग से ओकरा के ज्ञान करावे के बा। और ओकरा साथ साथ ओकरा के बैठे के आदत डाले के बा कि 1 से 2 घंटा वो कम से कम बैठे। जब लड़का जान जाई तो 5 बरिस में वो पूर्ण रूप से ओकरा अनुभव विद्यालय में जाए लायक हो जाए। तो वो स्थिति में सरकार योजना देती है कि वो आंगनबाड़ी केंद्र पर लड़कन के कहियो हलवा खिलावे के बा, कहियो कुछ खिलावे के बा। तो मान ली कि वो आंगनबाड़ी के संचालन करता ही बताई कि का योजना बा, का उसे बचन के लाभ बा। हॉस्पिटल से NM के व्यवस्था बा वो केंद्र पर कि छोट छोट बच्चा बा से जौन की कीमती सुई टीकाकरण बचन के दिया था, गर्भवती महिलन के टीकाकरण के बात होता, कुपोषित महिलन के पोषाहार के बात होता। तो तमाम चीज चलाओ जाता। वो माता समिति के गठन बा हर केंद्र पर, तो ओकरे देख रेख में चलता। ऐसा बात नहीं है कि आंगनबाड़ी स्वतंत्र बाड़ी या स्वतंत्र काम होता। अब रह गई कि वो आंगनबाड़ी के जो समिति बा, निगरानी समिति भी या माता समिति के जेकर बच्चा पढ़ता उहे बात बताई कि भाई तहार क दिन मीटिंग होता, मीटिंग में तू का देखा तारू कमी बेसी उसमें सुझाव तू अपन का दे तारू। इस तमाम चीजों पर बढ़ुए तो राउत आंगनबाड़ी से संबंधित बात। आंगनबाड़ी तो हम जहाँ तक बात कहनी है कि बहुत तरीका के जो बच्चा बा जीवन से लेके मरण तक मैंने कहल बा कि बच्चा जो शुरुआती दिनों में ओकर कहल कि नींव मकान के अगर नींव मजबूत बच्चा देश के भविष्य सुनी, देश के भविष्य बा, देश के भविष्य बा। वो आवे वाला जौना ढंग के ओकरा के रहन सहन खान पान शिक्षा व्यवस्था कोई वही ढंग के उद्देश्य के निर्माण करता है। आंगनबाड़ी के का स्थिति बिया कि केहू से छिपल नहीं के, लेकिन जोड़ के समझी कि जब तक आंगनबाड़ी के ही हाल बा पूरे क्षेत्र पूरे बिहार के बात कही तो बच्चा के अगर तमाम जो स्कीम बा अगर वो ना मिली तो कुपोषण का शिकार हुई। हालांकि सरकार के तरफ से उचित सारा चीज आ रहा बा, लेकिन आंगनबाड़ी के ही हाल भइल बा कि एगो तिवारी जी कहले हो गरीब जे लाजे भवई बोलस ना आ सवादे बसूर छोड़स ना। हर पंचायत में हर वार्ड में आंगनबाड़ी बड़ी बात समझो हम क्या कहते रही। तो अगर एगो पंचायत में अगर 15 गो वार्ड बा तो 15 गो आंगनबाड़ी बड़ी। आंगनबाड़ी हर वार्ड में बा तो वार्ड के ही लोग पढ़े वाला बात समझी। हो सकता है हमारा घर का हमार चाची आंगनबाड़ी में बड़ी, हमार भौजी आंगनबाड़ी में बड़ी, हमार बहन आंगन में बड़ी। तो हो सकता कि भाई हम नहीं बोलत डरे लाजे कि भाई चलो उनका क्या स्कीम आ रहा बा, लेकिन हमारा कहे का मतलब बा कि भ्रष्टाचार हर जगह बा।
रउआ पोषाहार खा जाई, ओमे के अंडा हो तो तवन खा जाई, घी दूध खा जाई, लेकिन कम से कम स्कूल तो लागे के चाहिए। जोन लड़का बा कोई पढ़े जाओ, जिसे कि रउआ बताओ तनी कि लड़का के खिला के पढ़ावे के बाद, चित्रकारी दिखा के पढ़ावे के बाद, ओकरा के मने फुसिला के पढ़ावे के बाद, कतना काम हो रहा धरातल पर। एकरा से तो रउआ बाकी कोई देखिए धरातल पर काम कहीं ना कहीं होता, हर जगह नहीं है। हम हर जगह के दोष ना दे, कहीं कहीं दोष जरूर बा। जब सारा जगह दोष है तो संसद योजना के बंद ना कर दिया, सबसे बढ़िया के बंद कर दी सरकार। कहीं ना कहीं एक रिपोर्टिंग जो धरातल से जाता तो सही के जाता, तब तो टिकल बा, ना तो कहीं बंद हो गई। काहे नया आंगनबाड़ी खुलल था, काहे नया बहाली होता भाई, जब ये चलते नहीं के, चलबे ना करी, कोनो कार्यक्रम होत नहीं के, उस केंद्र पर के जात नहीं के, कमी बा, वो कमी के इतना आसान नहीं के रोड़ा दूर कर सकता। जैसे मान ली कि बहुत आंगनबाड़ी बा विद्यालय में चलता, तो जाके देखिए उजा बच्चा पढ़ता कि ना, उजा व्यवस्था बा कि ना। व्यवस्था हिम्मत कह दी कि नहीं आंगनबाड़ी में चलता, सगरे एक भाव बा चलता, जवन सिस्टम से चलता, ओकर व्यवस्था बा, ओकर अपन भवन बा, अपन टीचर बा, अपन रख रखाव बा, उजा मॉनिटरिंग सही बा, सही में चलता। जहाँ जागरूकता नहीं खे, जहाँ कमिटी कौनो अपना के रिक्स नहीं खेले, तो अपना के जिम्मेवारी नहीं खेले, ओजा थोड़ा निष्क्रियता जरूर बते। बताओ आंगनबाड़ी के स्थिति रउआ सब के क्षेत्र में का बा, रउआ वार्ड में के का बा, रउआ गांव के का हाल बा। जैसे कि तिवारी जो कहते नहीं भाई हमनी के ठीक बा, लेकिन अब जनता जनार्दन बताई जे भाई जे भी वीडियो देख रहा बा, रउआ सब बताई कि आंगनबाड़ी के रउआ के स्थिति का बिया। हमनी के भी प्रयास करब जा कि आंगनबाड़ी के माध्यम से जो सरकार के जितना भी स्कीम आ रहल बिया उ तमाम जनता में मिले के चाहिए। एकरा खातिर हमनी के बता दी कि शाहपुर CDPO हमनी के गइलो रही जब पिछला दिनों, लेकिन उनका से मुलाकात ना भइल। उनका का नाम रहे जब के लोग के जे दू ठाई के प्रभार के जिम्मेवारी मिलल भी, वहां के सुपरवाइजर लोग भी बा, लेकिन ऐसा हमनी के पीछे से खबर आ रहल बिया कि सबसे अगर कहीं भ्रष्टाचार बा तो आंगनबाड़ी में ही बा। एकरा के हमनी के हो सकता कि भाई एकरा खिलाफ बहुत सारा लोग आइए से जे हर पंचायत में हर वार्ड में आंगनबाड़ी बा, हमारा घरे हमारा चाचा का हो सकता, उनका घरे उनका चाचा का हो सकता। लेकिन एक बात और वो समझ ली कि जो पढ़े के जो लड़का पढ़े वाला बड़े वो कोनो बारी के नहीं करता, वो चाचा के घर के उनका भतीजा के लड़का हुई, उनका फूफा के लड़का हुई, उनका चाची के लड़का हुई, उनका भौजी के लड़का हुई, लड़को पढ़े वाला में बारी के नहीं करता। ये चीज के भी समझे के बा कि अगर ये पैमाना पर अगर सरकार के तरफ स्कीम आ रहा बा, हमनी कहीं नहीं की कि भाई एकरा में ना होके चाहिए, लेकिन आंगनबाड़ी के जौन भी केंद्र चल रहा बा, कतना ओकरा में यहाँ के कहते नहीं माता नाम से जब समिति गठन कइल बा, कतना उ समिति फॉलो करतिया, कतना वार्ड के लोग फॉलो करता, और वार्ड अध्यक्ष बा आंगनबाड़ी के, जौन आंगनबाड़ी में बा ओकर अध्यक्ष, आंगनबाड़ी के अध्यक्ष वार्डे बा। लोग के बता देता नहीं, आ वार्ड के देख रेख में हो जाके पोषाहार भी वितरण करे के बा। टीकाकरण तो मान ली कि उतर और लड़का लड़की छोट बच्चा बा से तो लेके गई नहीं, और टीकाकरण तू सुई दिवा के NM के व्यवस्था बा केंद्र पर, माने 15 दिन पर जब भी सरकार के स्कीम आवेला, जब आवेला आंगनबाड़ी केंद्र पर बैठ के टीकाकरण के व्यवस्था होला। ओकरा बाद कुपोषित महिला बाड़ी, बहुत ऐसा लड़की बाड़ी, मातारी बाड़ी जो दूध पियावत तारी और कमजोर बाड़ी, तो उनका के भी पोषाहार के व्यवस्था बा। ठीक नु? बिल्कुल बिल्कुल सुन सकता नहीं कि तमाम तरीका के स्कीम सरकार के तरफ से आ रहा है, लेकिन कतना ही लाभ मिल रहा बा आवाम के कि तो जनता जनार्दन बताई। रउआ सभी कमेंट्स करके बताई कि आंगनबाड़ी के रउआ के यहाँ के का हाल बा। बाकी हमनी का हम बता दीजिए एकरा पर बहुत बड़ हमनी के आंदोलन छेड़े वाला बनी जा CDPO के खिलाफ। अगर जे समुचित लाभ अगर हर आंगनबाड़ी तक नहीं के पहुंचते में, बहुत सारा आंगनबाड़ी के भी का नाम भाई हमनी के तनख्वाह बढ़े के चाहिए, हमनी के मानदेय बढ़े के चाहिए। ठीक बा, हमनी के एकरा से इनकार नहीं कीजिए करो, लेकिन मानदेय के साथ साथ जो लइकन के जो शिक्षा बा वो शिक्षा भी होके के चाहिए, और जो सरकार के तरफ से जितना भी स्कीम यहाँ के बताओ तनी वो मिले के चाहिए। तो तमाम लोग हमनी के यह कहब नया साल 2024 में नया जोश के साथ हमनी के यह कहब सपोर्ट करी। आज के वीडियो में इतना ही। हम ब्रजेश राय, देखते रही दियारा भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।